नमस्कार दर्शक बंधु मु प्रशांत आपण पुणी थे स्वागत करुच्ची ओडिशार नंबर 1 फार्मिंग चैनल ई फार्मिंग ओडिशा को। दर्शक बंधु जो मैंने पोल्ट्री फार्म करुँच जो मैंने जो ब्रॉयलर कुकुड़ार फार्म करुँच से दिने ना दिने कौन असुविधार सम्मुखीन निहाती होते। तो आज आम एमती जड़े महिला पाखे आसी पहुँचीचु जी कि 10 वर्ष धरी पोल्ट्री फार्म करते से किसी समस्यार सम्मुखीन है से देसी कुकुड़ा फार्म कर देसी कुकुड़ा बतक और सहित से बायोफ्लॉग कर। तो आज आम सहित कथा हेबू जो देसी कुकुड़ा बाबद देसी कुकुड़ार फार्म से कहीं आरंभ कले ये कौन सब प्रॉफिट रही केते टंकार सी जो गोटे गोटे पीस बिक्री कुकुड़ा एवं भविष्य तांकर कौन सब लक्ष्य अच्छी तेज यही सब बाबद सहित संपूर्ण विवरण आम आपण देवु। संपूर्ण जिन जानापी आप भिडियो प्रथम शेष पर्यटन देखुता तेज दर्शक बंधु डेरी नक सीधा चली जा टॉपिक उपरको। तेज दर्शक बंधु आम सहित अच्छा से महिला फार्मर जे कि देसी कुकुड़ार फार्म कर। मैडम नमस्कार। नमस्कार आपन को आम ई फार्मिंग ओडिशा यूट्यूब चैनल को स्वागत करुच्ची। आपन को ना टी आम दर्शक मान कहतु। त्रिवेणी महंत ये हूँ मयूरभंज डिस्ट्रिक्ट। तेज दर्शक बंधु मुझे जो चाषी सहित आलोचना करने पूर्व आपण मान कही रखे सी कि जे सी 10 वर्ष धरी पोल्ट्री फार्म करते माने ब्रॉयलर कुकुड़ार फार्म करते। तो 10 वर्ष धरी जो करते आप पोल्ट्री फार्म तो आपन कौन एमती समस्या देखागला जो पुणी ब्रॉयलर को छाड़ी जो देसी कुकुड़ा आप आरंभ कले। ब्रॉयलर हूँ आप क्षणस्थायी जिन जाने ना से सांगे सांगे एमती साडेन किसी आसबो माने मोर्टालिटी हाई हो आपन कॉस्टिंग एते बढ़ी जबो जीरो माने आपन तो किंतु जीरो पाइ नहीं कथा होची आपन तो कॉन्ट्रैक्ट फार्मिंग करथले माने कंपनी सही तो इंटीग्रेटेड फार्मिंग ला सही जदी आपन माने निजे करिवे हुए तो किछि बेनिफिट पाइबे कि न पाइबे से तो निजे करि नै निजे करले गोटे प्रॉब्लम रहउची मार्केटिंग रे प्रॉब्लम जोटा कि मार्केटिंग ना निजे करले मार्केटिंग रो प्रॉब्लम रहउची तो निजे तो मु करि नै जेहेतु इंटीग्रेटेड मु करिछि सफर होइछि के थर पाइ जेबे जदी लक्ष्य तो के थर 10,000 भी पाइते मुश्किल ही पड़े। अच्छा तेणु ए दृष्टिकोण गोटे देखंतु जणे थरे लक्ष्य पाइबो थरे 5,000 भी पाइबोनी जीरो हाथ रो माने तो मूल्य सब रखिथिबे ना लेबर रखिथिबे तो से मान को अपन चलेबे केमती देबे केमती। तेणु मु से सब चिंता करी अवश्य ए कन्वर्ट कर दीची प्रथम कारण। द्वितीय कारण ब्रॉयलर माने पॉल्यूशन हबो टिके गां वाला एंटी आपनकर हेबे निश्चित। तापरे तृतीय कारण होची आपनकर जो 40 दिन भितर ही बाटा उठले ठीक रहइबो 38 रु 40 दिन भितर ताठो जदी पारे छी आपन कॉस्टिंग हाई होई जिवो आपन खोटी खोटी मरि जिवो तापर मोर्टालिटी सेते बडे हबो तार परमाय बेसी दिन बढ़े ना आपन को सेटा एक्चुअली बॉडी फैट होची आपनकर 17 दिन रो 35 रु 40 दिन भितर बढ़े तापर आपनकर बढ़िबो नै बहुत माने एते खाइबे जे आपन देई परबेनी खाइबा अनुसार बॉडी ग्रोथ होबोनी। अच्छा जो पॉल्यूशन कथा आपन कहले एनओसी करी कि मध्य पोल्ट्री फार्म तो आरंभ करी होछ। हां एनओसी मु करथिली। अच्छा जदी भी एनओसी करबे गां सारा लोक अपन समस्त गारंटी हेबे सेते तो सरपंच काटिबो ना। अच्छा अच्छा तेणु एनओसी करले मध्य भविष्य को असुविधा अछि। तबे जो देसी कुकुड़ा आपन रखुचंती केते दिन हलानी आपन रखलेनी। मु एटा होची मैं 29 तारीख आरंभ करछि जेते मोर ब्रॉयलर फार्म बंद हे गला। अच्छा मैं 29 तारीख हटात मो पुओ मु डिस्कस करली की करबा एते टंकार करछि 16 लाख टंकार फार्म करछि आगे किसो करबी सेते साडेन से 29 तारीख ही मु स्टार्ट करछि। अच्छा अच्छा ताले जो कुकुड़ा आमे देखुछु मध्ये आपण 2-3 टा वैरायटी रे कुकुड़ा रखिचंती को ब्रीड रे बे रखिचंती आपण एडी हासिली अछि देसी अछि आ ये अछि आपण आसिल अछि आसिल जोटा मीट वैरायटी टा रहउछि आ फाइट वैरायटी रखछंती कि फाइट वैरायटी ना सेटा पाइनी बर्तमान सुधा। अच्छा आपण जो काबेरी कोंतु बा आपनकर सोनाली से सब ब्रीड रखछंती फ्यूचर रखा पे प्लानिंग अछि आ माने या सहित ताकू भी रखा जाय पारि सब रकम ब्रीड रखबी। अच्छा तबे ए जो माने कुकुड़ा रखुचंती आपण देसी कुकुड़ा केते दिन रे सेल करि पाउछंती माने केते दिन से बिक्री उपयोगी होउछंती आपनकर बिक्री करवाटा निज ऊपर डिपेंड करे आज्ञा आपण एतकी बड़ भी माने 500 रे बिक्री करि पारबे किलो रे बिक्री करि पारबे 2 किलो रे बिक्री करबे सेटा निज ऊपर डिपेंड करे नहीं सेटा तो निज ऊपर डिपेंड करे जे किंतु जने चासी केते बेले सबुट भलो पैसा पाइबे धरंतु 500 ग्राम बिक्री होबो बा 1 केजी बिक्री करि होबो डिटेल कहूची आपनकर कॉस्टिंग माने जदी 3 मास रे किलो करबा पई चाहू जदी ताले आपन को दाना देबा पई पड़िबो को दाना दिया जाय परबो जे कोन सी तार देखो मो तो से ये जाफा दाना दोची। अच्छा माने जोटा आपनकर जो पोल्ट्री दाना देबे। अच्छा जदी आपन कहबे नै मोर दाना दे परबिनी मो आमे तो फार्मर ना गरीब फार्मर माने इंडिया रे दोनी केई नांती दाना किनबा समस्त सक्षम नाही आगे 1650 पड़छि 50 किलो दाना को आपन जाफाटा दे पारबेनी तेणु सी तार कहबो ना मोर 3 मास रे न करी कि मोर 5 मास रे बिकबी। अच्छा ताले धान चाउल खुदरे ही 5 मास रे किलो ठु पारि जिवे
अच्छा माने जोटा कि सबुठ कम खर्च द्वितीयतः आपण आउरी कम खर्च हबो आपण बाड़ी जदि घास अछि 80% बाड़ी रु खाइबो 20% देबे आपनकर हाथ रु 20% माने सेरे माने आपनकर गोटे कुकड़ा जदि हिसाब करा जाय मासक भितरे 10 टंकार खाइथिबो घास आपण को घास कथा कहउछंती जे कोनसी बाडरे घास थिबो समान खाइबे अच्छा एबे ताले आपन को पाखरे केतेटी कुकड़ा अछंती मो पाखरे 300 अभव माने चिक्स कोठु आनिथिले आपण यूकेन फार्मिंग रो आनिथिले अच्छा यूकेन फार्मिंग जो आनिथिले माने केते दिन रो चिक्स उडा आनिथिले से गामु आनिथिली ए 2 दिन 3 दिन रो चिक्स आनिथिले छोटिया छोटिया चिक्स आनिथिले अच्छा से माने बर्तन बढ़िचंती हां किछि बिक्री करलेनी कि नाही बिक्री तो सेमती किछि करा हैनी तथापि जते सुविधा पड़े 5-7 हजार टार बिक्री छी आ निजस्व जो गाँ रो किछि आनिथिली से गा गोटे बाड ये गा ये जो हासली गा से गा गोटे बाड 3000 लेखा चारटा रकम बिक्री अच्छा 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 तबे आपनकर निश्चित भाव या ऊपर अभिज्ञता हे गलानी आपन कोंतु जेति की मात्रा माने खाउचंती बा जेति की मात्रा रे बढ़ुचंती चिक्स रो कॉस्ट को मिसै करी ये केते कोन लाभ हे परिवो लाभ तो देशी रे निश्चित अछि काहे कि ना आपन को देशी रो टेंशन नाही परिश्रम जीरो अच्छा प्रथम होछि लेबर जीरो हला आपन घर ओळेले ताको टिके सकाळे ओळेइ देले जदि न पारले भी सप्ताह रे करले कि मास रे करले हैला अच्छा प्रथम कथा लेबर जीरो द्वितीयतः आपन को या पाई एते समय देबा पाई पड़बो नाही सकाळ उठले डाकी देले आपन को डाकी देला माने सब पळे आसबे चावल मेचा पके देकी चली गले धान मेचा पके देकी चली गले खाइले आज्ञा पानी आपन को ड्रिंकर फिटर लगे दिछिंदी खाइले बाड़ी रो चारि कोड माने आपन को सेटा ही खर्च बाड़ी रो चारि कोड आबद्ध करबा पाई पड़बो केना अलगा फार्म जदी काहारी कुकड़ा संग मिसे रुगनी आसी कि आपन को सब कुकड़ा ये तेनु बाड़ीटा ही आपन को चारियाडे आबद्ध करते पड़बो आपन एमान को वैक्सीन मध्ये दउछंती हां वैक्सीन दियाउची रानी खेत दिया हला दिथर आज्ञा आज्ञा तेणु आपण आम समग्र ओडिशा पई जने उदाहरण काई कि ना जो बाड़ी अगणा रे आपण देसी कुकुड़ा पालन करूचंती ता सहित जो घर आपण बनैथिले 6000 पोल्ट्री फार्म करिया पई ता भितरे मान को रखुचंती बहुत सुंदर जिंसटे आपण करूचंती तेणु आपण को हमरो ई फार्मिंग ओडिशा तरफ बहुत बहुत शुभेच्छा रहइबो आपण एई काम रे आहुरी आगो को जानतो एवं बहुत उन्नति करंतो हां फ्यूचर रे मोर हेच करबार अछि अच्छा अच्छा ठीक अछि आगे तेबे दर्शक बंधु आम सहित अच्छा यूकेन फार्मिंग रो ओनर जे कि चिक्स प्रोवाइड कर वीडियो तो आप आगुरी देखिथे अच्छा भाई नमस्कार आपन को आम यू फार्मिंग ओडिशा यूट्यूब चैनल को स्वागत करुच्ची जो चिक्स आप प्रोवाइड कर को ब्रीड रो चिक्स आप रखुच्च हाँ फर्स्ट ऑफ ऑल एबे देसी ब्रीड गुड़ा जो गुड़ा आपनकर सोनाली कावेरी आसिल ये सब ब्रीड अवेलेबल रोचे डक चिक्स भी अवेलेबल रोचे बतक छुआ भी रखुचंती बतक छुआ भी अवेलेबल कोटा रखुचंती इंडियन रनर अच्छा तो आपण धरंतु आपनकर ऑफिस होची मयूरभंज रे तो मयूरभंज रो आपनकर ऑफिस रहला जाजपुर बा ढेंकानाल एपट साइड रो लोक बा अन्य जे कोनसी केउंझर डिस्ट्रिक्ट हो बा अन्य जे कोनसी डिस्ट्रिक्ट रो लोक धरंतु चिक्स नवा पय आपन चाहिबे केमती कोन तार प्रोसीजर आपन केमती समान प्रोसीजर हमें हाथ रे 15 डेज रखुचे 15 डेज भितरे हमें तार जो जगह रे लोकेशन तार नियरेस्ट टाउनशिप एरिया को हमें पहुंचाई दबा तापर से आसी कि नै जिबे 15 डेज जो समय रखुचन सेटा काहे कि रखुचन केमती कोन तार सिस्टम माने देखंतु ता भितरे भी 15 डेज भितरे भी हमें कर दे परिबा किंतु हमें टिके टाइम हाथ रे रखुचे 15 डेज माने कोन लोक जो दिन एडवांस करिवे जो दिन एडवांस करिवे हां जो दिन एडवांस करबे सेटू 15 डेज 15 डेज भितरे हमें चिक्स डिलीवरी दबो अच्छा गोटे बड़ प्रश्न रोचे आमर गाँ गली जो चाषी भाई मैंने रोचंती तांकर गोटे प्रश्न रोचे जे आमे धरंतु आपन को एडवांस करई देबु आपन काली की 15 दिन भितरे आपन चिक्स पहुँचेबे नहीं 2 मास 4 मास गड़े देबे सेतेल से चाषी जन को पैसा तो दे सारती से कोन करिवे ना सेमतिका हबनी सेतिके हम ऊपर फेथ रखिया दरकार आ हमें 100% 15 डेज भितरे ही चिक्स डिलीवरी कर दो डेलीवरी जो करेबे धरंतु जने गाँ गली रे रहउछंती से तांको केमती आपण डेलीवरी करेबे गाँ गली रे माने नियरेस्ट टाउन सपोज जो एरिया रो भी तो नियरेस्ट एनएच रोड सहित जो कांटेक्ट थिबो अच्छा बा स्टेट हाईवे सहित कांटेक्ट थिबो बा नियरेस्ट टाउनशिप जो थिबो सेट को हमें पहुंचे दो से आसी की गाड़ी रे आसी की बाइक फाइक रे जदी कम थिबो तांकर अमाउंट की केमती आपण आसी की नै जिवे तबे दर्शक बंधु आपण मानक पई मध्ये ये गोटे सुवर्ण सुजोग काहे कि ना आपण घरे बसी मध्ये ए जो कंपनी अछंती सहित आलोचना करी आपण चिक्स नहीं पारिबे अच्छा चिक्स रो प्राइस उडा केमती कोन रखुछंती आपण हां प्राइस देखंतु प्राइस तो सब भेरी करूची कांस्टेंट प्राइस सेमतिया किछि नाही तापरे ट्रांसपोर्टेशन ऐड हे कि जा प्राइस सब
माने आपण जो पहुँचेबे तार चार्जेस मध्ये ता सहित जोड़िकी नेबे जोड़िकी न जदि आपण ऑफिस को किए आसिक नौचंदी ताले सेति पे हां सेमते ना ना किछ असुविधा ना ऑफिस आसिक भी से नहीं पारे किंतु दूर लोकेशन लोक आसीबा पई तांको टिके प्रॉब्लम होबो तो हमें ट्राई करू छे मैक्सिमम तांको पाक पहुँचेबा पई ठीक अच्छे आप गोटे कथा पचारि आप जेहेतु फार्मिंग रे इंटरेस्ट अच्छी आपंकर एवं लोक टैंक सेटअप कराउछंती एवं चिक्स जोगाउछंती तो यही जिनस को आप कहीं पोसले देखंतु आमर एबे तो कोरोना परे वर्तमान बेकारी समस्या बहुत आउ अधिकांश लोक जॉब हरैछंती जो माने भी बाहर मु आपन को विषय जति जानि छी कोरोना पूर्व भी आपनकर जो कंपनी ऑलरेडी थिला आगे हाँ थिला तो सेते बेले सब पार्ट मु आरंभ कर नथिले किंतु एबे वाइटल सेक्टर को हमें एंट्री करूचे सब सेक्टर को हमें चाहूचे एग्रीकल्चर विथ आपनकर पोल्ट्री सेक्टर एनिमल हस्बेंडरी सब सेक्टर को हमें जीवा पे अच्छा तेणु आमे भी आशा करूछु जे आपण लोक मान को सर्विस भल दियंतु काहेकि ना लोक माने आपण को केवल वीडियो रे देखिकी एवं फोन रे कांटेक्ट करिके एडवांस करिवे बा पैसा देबे आपण भी ठीक समय से मान को जिनस पहुंचे 100% तेबे दर्शक बंधु आज भिडियोटी जदि आपको भल लगी था भिडियोटी को लाइक करूँ और आम चैनल को सब्सक्राइब करूँ तेबे आज समय हो गलानी पुणी देखा आउ एक सुंदर वीडियो सहित से रोचे नमस्कार जय जगन्नाथ।